तब सब कोई अपन अपन घर चल गेलन। यूहन्ना 8वां अध्याय। बाकी यीशु जैतून के पहाड़ पर गेलथी। भोरे उ फिन मंदिर अयलथी। सब लोग उनखा भीरू अयलन और उ बैठ के ओखनी के उपदेश देवे लगलथी। तब शास्त्री और फरीसी एगो औरत के लैलन जे व्यभिचार में पकड़ल गेलै हल और ओकरा बीच में खड़ा करके यीशु से कहलन, हे गुरु, ई औरत व्यभिचार करते पकड़ल गेलै है। व्यवस्था में मूसा हमनी के आज्ञा देलन है कि ऐसन औरतियन पर पथराव करा। ई से तू ई औरत के बारे में का कहे हैं? ओखनी उनखा जांचे ला ई बात कहलन जैसे उनका पर दोष लगावे लागी कोई बात पावे। बाकी यीशु निहुर के अंगुरी से भुइयां पर लिखे लगल थी। जब ओ उनखा से पूछाइते रहलन तो उ सोझ होके ओखनी से कहल थी, तोहनी में जे कहियो पाप न कैले हो उहे पहले ओकरा पत्थल मारे। और फिर निहुर के भुइयां पर अंगुरी से लिखे लगल थी। बाकी ओ ई सुन के बड़ से छोट ले एक एक करके निकस गेलन और यीशु अकेले रह गेल थी। और औरत हुए बीच में खड़ा रह गेली। यीशु सोझा होके ओकरा से कहल थी, हे औरत, वो कहाँ गेलन? का कोई तोरा पर सजा के आज्ञा नहीं देलन? हे प्रभु, कोई नहीं। यीशु कहल थी, हमहू तोरा पर सजा के आज्ञा नहीं देबो, जा फिन पाप नहीं करीहा। यीशु फिन लोग सबसे कहल थी, दुनिया के ज्योति हम ही, जे हमरा पीछू हो जैतै उ अंधार में नहीं चलतै बाकी जिंदगी के ज्योति पैतै। फरीसियन उनखा से कहलन, तू अपन गवाही अपने दे है, तोर गवाही ठीक नहीं। यीशु ओखनी के जवाब देलथी, भले हम अपन गवाही अपना ही देही तैयो हमर गवाही ठीक है, काहे कि हम जाना ही है कि हम कहाँ से आयल ही और कहाँ जाही, बाकी तू नहीं जाना कि हम कहाँ से आवा ही चाहे कहाँ जाही। तोहनी देह के मुताबिक न्याय करहूं, हम केकरो न्याय नहीं करही, और जे न्यायो करिए त हमर न्याय सच्चा है, काहे कि हम अकेले नहीं बाकी हम ही है और पिता हत जे हमरा भेजलन। तोहनी के व्यवस्था में लिखल है कि दू अमदी के गवाही मिल के ठीक होबा है, एगो तो हम अपना ही गवाही देही और दोसर पिता हमर गवाही देहत जे हमरा भेजलन। तोहर पिता कहाँ है? यीशु जवाब देलथी, नहीं तोहनी हमरा जाना हूँ नहीं हमर पिता के, जे हमरा जानता हूँ त हमर पितो के जानता हूँ। ई बात उ मंदिर में उपदेश देत भंडार घर में कहल थी और कोई उनखा नहीं पकड़लकै, काहे कि उनखर बखत अबले नहीं आयल हल। उ फिन ओखनी से कहल थी, हम जाइत हियो और तोहनी हमरा खोजबा और अपन पाप में मर जेबा, जहाँ हम जाइत हियो हुआ तोहनी नहीं आ सका। एकरा पर यहूदियन कहलकै, काऊ अपना ही अपना के मार देते जे कहे है जहाँ हम जाही हुआ तोहनी नहीं आ सका। तोहनी नीचे के हा, हम ऊपर के हियै, तोहनी दुनिया के ह, हम दुनिया के नै। यही से हम तोहनी से कहलियो कि तोहनी अपन पाप में मरबा, काहे कि जे तोहनी विश्वास नै करबा कि हम उहे हियै तो अपन पाप में मरबा। ओखनी उनखा से कहलन, तू के हैं? यीशु ओखनी से कहलथी, उहे हियै जे शुरू से तोहनी से कहत आयल हियो। तोहनी के बारे में हमरा ढेरे कहे और न्याय करे के है, बाकी हमरा भेजे वाला सच्चा है और जे हम उनखा से सुनली है उहे दुनिया से कह हियै। ओ ई नय समझलन कि हमरा से पिता के बारे में कह है। तब यीशु कहलथी, जब तोहनी अमदी के बेटा के ऊंचा पर चढ़ेब हूँ तो जानवा हूँ कि हम उहे हियो। हम अपने ही अपने से कुछ नय कर हियै, बाकी जैसन हमर पिता हमरा सिखैलन वैसने ई बात कह हियो। हमरा भेजे वाला हमरा जोरे हथ, उ हमरा अकेले नय छोड़लन, काहे कि हम हमेशा उहे काम कर हियै जेकरा से उ खुश होव हथ। उ ई बात कहिए रहल थी हल कि ढेरेक लोग उनखा पर विश्वास कैलन। तब यीशु उ यहूदियन से जे उनखा पर विश्वास कैलन हल कहल थी, जे तोहनी हमर बचन में बनल रहबा तो सच्चो में हमर चेला कहेबा। तोहनी सच के जानबा और सच तोहनी के आजाद करते। ओखनी उनखा जवाब देलन, हमनी त इब्राहिम के खानदान से हियै और कहियो केकरो नौकर नहीं होलियै, तैयो तू कैसे कहे है कि तू आजाद हो जाइबा? यीशु उनकरा जवाब देलथी, हम तोहनी से सच सच कह हियो कि जे कोई पाप करे है उ पाप के दास है। दास हमेशा घर में नहीं रहे, बेटा हमेशा रहे है। यही से जे बेटा तोहनी के आजाद करतई त सच्चो तोहनी आजाद हो जाइबा। हम जाना हियो कि तोहनी इब्राहिम के खानदान से है, तैयो हमर बचन तोहनी के हिया में जगह नहीं पावा है। यही से तोहनी हमरा मार देवे चाहा हूँ। हम उहे कह हियो जे अपन पिता के हिया देखली है और तोहनी उहे करत रहा हूँ जे तोहनी अपन पिता से सुनला है। ओखनी उनखा जवाब देलथी, हमनी के पिता त इब्राहिम हथ। जे तोहनी इब्राहिम के औलाद होबा त इब्राहिम के नियन काम करबा। बाकी अब तोहनी हमरा जैसन अमदी के मार देवे चाहा हूँ जे तोहनी के ऊ सच बचन बतैलक जे परमेश्वर से सुनलक। ऐसन त इब्राहिम नहीं कैलन हल। तोहनी अपन पिता नियन काम करहूँ। ओखनी उनखा से कहलन, हमनी बेभिचार से नहीं जन्मली, हमनी के एगो पिता हथ माने परमेश्वर। यीशु उनकरा से कहल थी, जे परमेश्वर तोहनी के पिता होतन त तोहनी हमरा से प्रेम रखता हूँ, काहे कि हम परमेश्वर दने से आयल हियै। हम अपने से नहीं अयली, बाकी उहे हमरा भेजलन। तोहनी हमर बात काहे नहीं समझा? यही से कि तोहनी हमर बचन सुन नहीं सका। तोहनी अपन पिता शैतान से हूँ और अपन पिता के लालसा के पूरा करे चाहा हूँ। उ त शुरुए से हथियारा है और सच पर अस्थिर नहीं रहला हूँ, काहे कि सच ओकरा में हइये नहीं है। जब वो झूठ बोला तो अपने स्वभावे से झूठ बोला है, काहे कि वो झूठा है, बाकी झूठ के बाप है। बाकी हम जे सच बोला हियो, यही से तोहनी हमर विश्वास नहीं करा। तोहनी में से के हमरा पापी बतावा है? जे हम सच बोला ही त तोहनी हमर विश्वास काहे नहीं करा? जे परमेश्वर से होबा है वो परमेश्वर के बात सुना है, और तोहनी यही से नहीं सुना कि परमेश्वर दने से नहीं है। ई सुन के यहूदियन उनखा से कहलन, का हम ठीक नहीं कहे हियो कि तू सामरी है और तोरा में दुष्ट आत्मा है? यीशु जवाब देलथी, हमरा में दुष्ट आत्मा नहीं, बाकी हम अपन पिता के आदर कर हियै और तोहनी हमर अपमान करह। बाकी हम अपन इज्जत नहीं चाह हियै। हाँ, एगो हथ जे चाह हथ और न्याय कर हथ। हम तोरा से सच सच कह हियो कि जे कोई अमदी हमर बचन पर चलतई त उ हमेशा ले मौत के नहीं देखतई। यहूदियन उनखा से कहलन, अब हमनी जान ले लियो कि तोरा में शैतान है। इब्राहिम मर गेलथी और भविष्यवक्तो मर गेलन, और तू कहे हैं जे कोई हमर वचन पर चलतई त उ हमेशा ले मौत के स्वाद नहीं चखतई। हमनी के पिता इब्राहिम तो मर गेलथी, का तू उनकरा से बढ़ है? जे हम अपने अपन महिमा करियै त हमर महिमा कुछ नहीं, बाकी हमर महिमा करे वाला हमर पिता हथ, जिनका तोहनी कहत था कि वो तोहनी के परमेश्वर हथ। तोहनी तो उनका नहीं जानला, बाकी हम उनका जाना ही है। जे हम कहियै कि हम उनका नहीं जाना ही तो हम तोहनी नियर झूठा बनबई, बाकी हम उनका जाना ही और उनकर वचन पर चला ही। तोहनी के पिता इब्राहिम हमर दिन देखे के आसरा में ढेर खुश हलन। और उ देखलन और खुश होलन। यहूदियन उनखा से कहलन, अबले तू 50 बरिस के नहीं, तैयो तू इब्राहिम के देखली हैं। यीशु उनकरा से कहलथी, हम तोहनी से सच सच कहहियो। कि पहले एकरा कि इब्राहिम पैदा होलन हम ही आई। तब ओखनी उनखा मारे ला पत्थल उठैलन। बाकी यीशु लुका के मंदिर से निकस गेल थी।